आई भवानी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु श्री रामराव बापू। कोऱ्या घर छ गुरुरी काशी, ऊ तोडच यम घरेरी फाशी। भगवान सेवा भाया केगो तो दिल्ली माई राज लावचू करन। हमारे जहीराबाद जिल्लाती हमारो भक्त जयपाल नायक ई लोकसभारे निवडणुके सारू उभो रोच। से गोर भाई आजकाल जेर जेर धर्मेन लेन चालरेच, आपण भी आपणे सेवा भाया धर्मेन लेन चालणो। सेवा भायारो धोळो झेंडा छ, वो धोळे झेंडा हेट अक्का भारत देश झेंडारे वगमेप चालरोच। ओन केमेलेच हमार गोर भाई, धोळी लगी री शीतळ छाया, भेटो सेवा भाया। उभी दनिया आरजी करच, नेम बोल भाया। तरवालेर गंज पडेच, बोल मर्यामा माया। सेवा भाया युंकर बोल, लढाई न जाया। जना जना हमार समाजेप संकट आय, भाटा लियो तो बाम हे जाय, लकड़ी लियो तो तरवाल हे जाय, हाई नाके तो ढेर पड जाय। बापूर बोल छ, बापूर बोलेन पूरो करे सारू हमारे संगारेड्डी, जहीराबाद, नारायणखेड़, कामारेड्डी, बांसवाड़ा, जुक्कल, एल्लारेड्डी, सारी तमाम हमार गोर भाईन एक ई मर्यामारो भक्त छ। आज 14 वर्षेती समाज सेवा कररो छ। एक वेळा तम सेवेन जर मोको जर दियो तो खरोखरच ऊ दिल्लीम झेंडा फडकाय। जय।